बछड़े कब मिलेंगे? कब मिलावे राम? हो के कृपा रघुनाथ की तो। जब तुम मिल जाए हमरा। जब एक विषय मांडन भजन सुरुवात करेल छ। वाह। राजू, हा। बाप पण कोई घरे मायरो। शाबास। केन बाळ लागे? बा, कुडीन बाळे। कुडीन बाळे। वाह। पछ वो मायरो कुण कोनी बोलो? हा। आत्मा। पछ आत्मा कुण छ? बेतडू। आत्मा काळो छ, क गोरो छ, क पीळो छ? हा। नैन छिदंति शास्त्राणि। न दहंति। पावका न शोषयंति मारुतः। वाह, वाह, वाह। पछ वो कुण छ? आत्मा। गोरमाटी संस्कृतीन, हा, आत्मज्ञान लागन छ साहेब। वाह। पण ऊ फसाणू लागच। आ तमार सब डोकरी बोलच कोनी। हा। हास पडी मा बोल पडी रे, एकच बात कही ती रे। कही ती येरी सौ प्राणिया, मलक छलोब नाचे हुआ। नाचे हुआ। वाह। आज 12 दन वेगे। वेगे नाचे हुआ चलोगो। ए घरे माईती नाचे हुआ चलोगो। वाह, वाह, वाह। कुडी नवलेरी छ। आत्मा ई वेतडू छ। आत्मा ई वेतडू छ। वा रे वा। पछी वेतडू आय छ कुणसे गामेती? शाबास। ई गाम तमारो छ काई? हा, हा। ई भीमनायक तंडो तमारो छ? छेनी। जाधव पवार। आपण जात छेनी। तमार जात छ काई? हा, हा। तमारो जालना जिल्हा छ काई? छेनी। आ? वा। तमार पोस्ट अमर छ काई? छेनी। छेनी। तमारो नाम, मार नाम अनिल। वा, वा, वा। प्रकाश। हा, हा। हा, राजू। छेनी। अंगद महाराज, वा, वा। संजू भाऊ, ये आपण नाम छ काई? हा, हा। छेनी। वा। पण आपणो काम कुणसो छ? शाबास। आपणो नाम कुणसो छ? आपणो जात काई छ? आपणो जात काई छ? अरे वा, जिल्हा कुणसो? आपणो जिल्हा कुणसो छ? वा, वा, वा। कोठून आला ठाया? पाहिला नाही आपला मूळ पाया। कारण हमार मोतीराम कनी सुरुवात करेल छ मन। शाबास। मोतीराम, वा। तू कधी आये? भरती। हा? कधी आये? तू कधी आये रे? घरती जायनी छेवे। घर कधी आये? घरच वेते काले। वरांग कधी वेतो? भजने। भजने कधी आये तू? भरती भजने को। अबे तू हो कधी हानू कनी? सदैव विचारो नी कधी आये काय? जंगली मध्ये आवाचा। तू जन्मो केर कंती? याडी कंती। तार याडी कन कधी आये? बापे कंती। तार बापे कन कधी आये? केर बापेन मालम। तार बापे कन कधी आये? हा? कोण छ ऊ? ओट पण तारी झलारो छी। अरे जेरो लायचा। कोण देणो लागच? नाशिवंत शरीर छ। छ, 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 छ। जेरो जेर एक दन। हा, देणो लागच। देन चल जायेल छ। वा, वा, वा। खाली हाथ आया था। खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया था। दूसरा ही खाएगा। दूसरा ही खाएगा। अरे वाह। तू जे कमाई छी। वो दूसरो ले जाए वालो। ई दूसरो ले जाए वालो छी। वाह, वाह, वाह। कारण वाह, वाह। मीठे पानेर माई भय भगवान। ई जेरो देन देव लागत। वाह, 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 वाह। राजू, हा, नी। मोठे मोठे लोक आये थे। आये थे। घणे मस्ती कीदे थे। हा, चले गए। मग मेर मस्ती ती नाना को। वाह, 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 वाह। अरे, हा, बा। मनक्या सरीक जन्म मळो छ रे। हिशोबेती रो। हिशोबेती वार वही काही डबल मळेनी। हा, बने। तरी मनक्या रोडे जान केलो। हा। ई मनक्या रोडे जान केलो। फाडला रो। अबे। मरगो तो मरगो। मरगो तो मरगो। शाबास। ई मनक्या रोडे केलो। केरोज, केरोज। अबे। मरगो तो मरगो। अबे मरेर छ। हा, पछई मरेर छ। सोय 8 दन किरमणा होतो आलो नी। वाह, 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 वाह। अरे मनक्या। आओ। हे सर्व मत कर रे। हा, वाह, वाह। केरी करिअर माई नाश मत कर। शाबास। केरी कार्यक्रम माचो जान बेस। वाह, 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 वाह। जगेर माई नाम निकळे, नाम। निकळे। हा, वाह, वाह। थोडा दनेर जिंदगानी छ रे। छ, छ, छ। थोडा दनेर जीवन। हा, वाह, वाह। एक कसोर बेन चले जावा। वा रे वा, वा। कसे बेसन चले जावा। का बा? जैसी वाहे गंगा। तैसे त्याचे मन। एक भगवान देरो नाश। हा, हा। अतरा को नूर करस। शाबास। चला गो। हा म्हणे। एक भगोना दुधेरो नाश। हा, नो यात्रा करून काकरा। एकच काकरान सत्यानाश करणार। खरंच, खरंच। हा। हा बा। हा? वा, वा। कारण राजू भगोना भरना के दुधेती। हा बा, वा। हा? वा रे वा। पण एक काकराती नाश वे जावच। जरूर। नाश मत करो। हा बा। जीवन पुन्हा पुन्हा छेनी, छेनी। पुन्हा पुन्हा। छेनी। हे मनक्या। आओ बा। सुखात होत पण या। नर का कुछ ना होय। एक बार नर ने करनी किया तो। नर का नारायण मिल जाए। करण। आओ बा। मन गरज परी जातो। मन गरज पडीस तोती तू। बोलो कोनी मोती। चालो काई रे जन्मेरो साथी मा। तोन मनाई लेती रे। तोन मनाई लेती। वा, वा, वा। તમને કોણ કકરદાર પીના વગર? भाऊ, भाऊ, शांत रो, शांत रो। एखादी रचना बसू। हा, हा, काही नाही, होई आपण। शांत रो। कुडी नवलेरी छ। आणि कुडी नवलेरी छ। वा रे वा वा। आज भारतातील लोक शाबास। फुलेरी भगवानेरी वाट देख मेले छ आपण। वा, वा, वा। बरोबर छ? वा रे वा। हे कार्यक्रम कसो वेणो? हा। लोक बेसेवाळे पेट ढापसाडो। वा, वा, वा। फक्त विनंती करू छु। हा। कोई मार मामा, कोई मार नाना बी हो। बी, बी। म तमेती नानक्या छु। हा। प्लीज फक्त आज 2-3 घंटा कोई गडबड करो मत, कोई बोलो मत फक्त। वा, वा। एकदा मार लिंक लाग जाय दो। मना गरज पडी। भजनेन सुरुवात करेल छ राजू। वा। आत्मा वेतडू छ। कुडी नवलेरी छ। बस नवलेरी कसो रकाव लागे। नवलेरी सरीको। ही नवलेरी छ। वा। आणि यम छ? हा, वेतडू। वेतडू। ई वेतडू केमस? हा, यमा। यमा। वा। पण ये बाई केर भरोसे डेरिंग छ? वेतडूर भरोसे। वेतडूर भरोसे। वा। बापू डेरिंग केर भरोसे पर? वेतडूर भरोसे। वेतडू चलो गो। नवलेरी लोक एक एक घंटा फूक नाके। एक एक घंटा नवलेरी फूक नाके। वा, वा, वा। नवलेरी म्हणजे कुडी। कुडी। कुडी म्हणजे बाई। बाई। आत्मा म्हणजे? वेतडू। वेतडू। हा। आणि वेतडू निकळ गो। नवलेरी शान बळ जाव। नवलेरी शान बळ। वा, वा, वा। पण वेतडू रकाव लागत बेन। हा म्हणे, हा। पण ही वेतडू। हा। 3 वाजता ती मळ, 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 मळ करत ती। हा, हा, हा। ही वेतडू कच जागे। वा रे वा, वा। नवलेरी कच मत, मत, मत। मत, मत, मत। कुडी म्हणजे नवलेरी। हा। हा, नवलेरी कच मते। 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 हा वा। मते, सही कहेंगे, वा। पी मत, पी मत। वा रे वा, वा। हा? हा वा। पण वेतडू। माने ने। वेतडू मळ, मळ करत। शाबास। हा। बरोबर छ? हा। वेतडू मळ, मळ करत। वा रे वा। आणि ज्यादा काही वेगी। हा। नरमो गार कर नाकच वेतडू। वा, वा, वा। मी तो दाख वेतडू सोदावत राहतो। शाबास। तर कुछ वेतडू नाचू रकाडू भाई। हा, हा। हाँ, दारू कहते मैं बोतल में रहती हूँ। शाबास। नहीं क्यों ना ढूंढती हूँ। वा रे वा। मगर क्या करूँ? कमजोर लोग मुझे पीते हैं, इसलिए मैं बदनाम होती हूँ। मन पियालो मर्दानी लागत। वा। हा, शक्यतो विनंती करू भाऊ। अभी पोवार तांडो कोई आरे विये, कोई राठोड विये, मार मामा नाना विया। हा। हा, विये, विये। अच्छा, अच्छा। विनंती करू छु। वा। आयवाळी पिढीन एक संदेश समाज सामुती। हा। फक्त दारून छोड दो। वा रे वा। छोड़च दो। जरूर। बस। हा। 10-12 लोग जरी आज कार्यक्रम छोड़ दिने। तरी हमारा कार्यक्रम सफल वे जाय। सफल वे जाय, सफल। वा, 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 वा। छोड़च दो। हा, पियो। छोड़ो। पियो। दारू पिये सारू छेनी महाराज। काई को तू? दारू काई बळद पीवाळो छ काई, मनक्याच पी छेनी। छोड़ो। पियो, 2 गिलास ज्यादा पियो। अरे छोड़ो रे भैया। 2 गिलास ज्यादा पियो रे भैया, दारू पियेती दी फायदो होवच। दारू पियेती फायदो? हा। कुणसो फायदो? पहिलो फायदो। पहिलो फायदो कुणसो? पहिलो फायदो, दारू पियेवाळो मनक्या कनाई बुडो वेनी। बुडो का वेनी? 40 पर काई जायनी, बुडो काई वेनी। बरोबर छे। हा। दुसरो फायदो? दारू पियेवाळे घर कनाई चोरी वेनी। चोरी का वेनी? वागड़ा 12 वाजे लगू सोनी नो घर काई चोर मरेन जायनी। खाली पाहिजे झाले राजू भाऊ। काई करी, आपलो इलाज छेनी। हा। खरंच? विनंती करू छू। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। सात वेळा परतानी। तमार प्रेम मळिये करन। कब के बिछड़े कब मिलेंगे, कब मिलावे राम। वाह, वाह। हो गई कृपा रघुनाथ की तो जब मिल जाए तुम हम। हा, वाह। ये काई भाग्यनी वात रच, तमार हमार भेटी गाठी वेणो। काई छे साहेब, काई? पण जेर सारू आपण आपला भला अन्नदान सवारे करमेले छा। वाह, वाह। येर माई केरी मन न दुख भा। हा, वा। भगवान राशी वेत नसी। ये माईती कोई नाराज न वेन जाव। वा, वा, वा। आज म प्रार्थना करू छू, शांत बेसी आणि कार्यक्रम आनंद आपण अशा प्रकारे लिया। हीच भगवानेन अरदास करा राजू। हा, वा। आणि कार्यक्रम सुरुवात करा। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। हे राजू, एकना भजन जोडन देखा राजू। वा। दारे दारे। आस माया भगवानेर छ। वा। मिया बोलविला वेदू बोले। वा, वा, वा। मिया चालविला प्राणू चाले। हा, वा। मी हालविला प्राणू हाले। शाबास। अर्जुना, मार शिवाय वेद बोलेनी। हा, सूर्य चालेनी, झाडेर पिळो पान हालेनी रे। झाडेरो पिळो पान हालेनी। हा, जगेर दोरी मार हातेर माई छ कला। जगेर दोरी मार हातेर माई छ। वा, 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 वा। कारण आचो वागन चले जो। शाबास। बरोबर छ? हा, बरं। भगवाने कधी मागणी मागेल छा, मन बापू सर्व आज। हा, म्हणे। हेची दान देगा देवा। तुझा विसर न व्हावा। गुण गाईन आवडी। हेची सर्व माझी जोडी। वा रे वा। न लगे मुक्ती धन संपदा। वा वा। संत संग देई सदा। हा। तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आम्हासी। जरूर। साहेब, जसे की को कमी करू के? हीच भगवानेन मागणी मांगा। वा वा। हॅलो। ए भगा। हॅलो। हीच प्रार्थना भगवानेन करेल। हा वा। हे परमेश्वरा। शाबास। सुबुद्धी द। सुविचार द रे बा। आचे विचार द। वा रे बाबा। येर सारू। हा बा। हा, तार कती दुसरो काही मांगेर छेनी। छेनी। हा? हा म्हणे। लायो उसना तारे करी। लायो उसना तारे कनेती रे दयाळू मा। काही तुम्हारे मनेती। काई सामने कर ले। वा, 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 वा। से वरोच राजू। वरोच रे। ई से? वरोच। वरच। हा बा। काई मागू तार कनती? वा रे वा। धन मागू तुते। ई उसना लायचा। अरे वा। हा? हा, आणली होती पाचाची. वा, वा, वा। फुटल भरणी काचाची। ई काचेरो छ। हा नी। हाव। कना फुट जाय? हा, केतु आईनी। येर गॅरंटी छेनी रे। छेनी राजू। वा, वा, वा। कारण प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेमी ढूंढे चलूं जगत में। प्रेमी मिले ना कोई। अरे भाई, एक प्रेमी मिल गया तो सब जन्म का फल होय। एक जन्मेरो कोनी रे भिया। 100 जन्मे। 100 जन्मेरो फळ वच। वच। पण कना? ऊ प्रेमी मळिये जना। हा। इको कमी कर फक्त। हे डबल आवाज यायला। Hello. Eco, eco. झाला आता। हॅलो। हॅलो। थोडा इको कमी कर बाळा। Hello, hello. हा, राहू दे, असं तरी राहू दे। लाये उशनात। जबरी पब्लिक बेठी छ। वा, वा, वा। हे मारी याडी भेन बेठी छ। शाबास। अतरा भले बेठे से उशना लामेले। लामेले चा, लामेले। काई लायचो? हा नी। काई देन लायचो? वा, वा, वा। काई केन देवाळ छा? शाबास। काई देन लायचा? आणि केन देवाळ छा? आणि काई केन देवाळ छा? वा रे वा। ई उशना लाय ते। हा बा। जे बापू उशना लाय तो। का झल्ल गो? वरूच दे नाको। वा। जे पाच तत्व लाय तो वायू, शाबास। आप, तेज, तेज, पृथ्वी, आकाश, वा, वा, वा। आणि अग्नि तत्व। वा, वा, वा। पाच तत्व उशना लाय तो महाराज। हा, चले गे रे। चले गे, चले गे। वा, वा, पण वा। लार काई वेगो? हाव। ये धरती पर सेवा तक लावछ। हा, वा, वा। आप लक्ष काढवा दे। वा। जरा मातो खोलन भजन सांभळो आपण। हाव। ये धरती ना सेवा तक ला जाव। सेवा तक लाव, पण एक वात लागी साहेब। वा। वात के जाऊं आज पेन डायरी तो लखलो। हा बा। झाड गलाव, मनक्या गलाव, पहाड गलाव, पुरो सृष्टी जत्रा निर्माण वेदीच से। आता गलाव, लकडी गलाव। वा, वा, वा। पण एकच बात आहे, पृथ्वी गलाई कोणती बोल नामची कीर्ती। वा, वा। समज गो? हा बा। सेवा भायार कीर्ती डुबीच काई? डुबी कोनी। नाईक साहेबेर कीर्ती? डुबी कोनी। डुबी कोनी। हा, हा। राजगुरु भगतसिंग कीर्ती? आज बी जीवत छ। महात्मा गांधी कीर्ती? जीवत छ। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कीर्ती? कोनी जीवत। अहिल्याबाई होळकर कीर्ती? हा, हा, कोनी गलाई रे भिया। गलाई काय राजू? हा, हा। हा, हा। वा। जो मार बी कीर्ती रे जाणू, तमार बी कीर्ती रे जाणू। रे जाणू। हे सर्व भजन छ। अरे बा। तेरा कोटी पाप कट जाय। भजन करे एक घडी। एक घडी। वा। बरोबर छ? हा बा। राजू। हो बा। बोलता बोलता जरी मरगो अनिल महाराज। शाबास। तरी चालिये। चालिये, चालिये। हा, हा। पण भजन छोडा नाही। साहेब, वा। थोडसे काही माहिती मार वात हुकीच। हा, हा। कधी अनिल महाराज काय आता? वा रे वा, वा। ग्रॅज्युएशन जर करलू नी। वो काळेर माई। तो आज जालना PSI, PSI. शाबास। कोण तू? हा। आवडा को पोलीस के दिरेच काय? खरोच को भेन साहेब, तनी पोलीस लागच काय? छोरा तो भेटोच बा। आवडा को पोलीस रेज नी। अरे पोलीस रे वाळरू। औड। म्हणजे? तोन तो लोक जालना ट्रॅफिक एम दाबते वाळते। आवडा पोलीस रे नी, पोलीसेन 6 मीटर हाईट लागे, 5 किलो गोळा फेकणो लागे, 16 मीटर धसणो लागे। हा? 36 इंच छाती चाव। PSI रे वाळरू रे। PSI पे तो एकच झिगलाम बुरा जायची बापू तू। PSI कोनी रेवाळ त्या? भेन रेगो PSI। हा, हा। अनिल महाराज रेगो PSI। वा, मास्तर इंजिनियर असो सोबे वाळतो। अरे इंजिनियर रेगो। वा, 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 वा। हा, पण आवडा को डॉक्टर बढिया सोबे वाळलास तू। आवडा को म्हणजे? हा, मस्त नानक्या सो मनक्या डॉक्टर, नानकीस खुर्ची, हात लगायार 500, हा। 1.5 लाख रुपया मीना जागे पडे वाळतो। जागे पडे वाळ। हा, तू काही डॉक्टर वे जावस। हा। मारण मोत्या फायदो रे वाळतो। तारून मोत्यार फायदो म्हणजे? मन, हा, मन मोत्या कंपाऊंडर। वो पेशंटेर नाम लखेन थाळी गोळी लायन, चिठी लायन। ढोलकी वाळो आपण दवाखाने पोछ्या मारेन, 7000 रुपया मीनाती। कोण? ई ढोलक्या। म्हणजे? 7000 रुपया मीनाती पोछ्या मारेन। कोणी रे? हा। आडो जाडो मनक्या सोन लेवा दे, नाके मुंडे माथो छू। असे मनक्या चाच पोछ्या मारे। हे? हा। साडू भाऊ काही मत कर। वा, वा, वा। आणि आता साडू मनक्या बापू। हा। ढोलकी वाळो। वा। एक नंबर मनक्या बोलत। साऊ, साऊ। एक नंबर। कुणसी वातेर कटाळो छेनी वन। हा, हा। हा, आबई वन सचारू नाही, दकाने बाट लगा, आबई चलो जा। हा, कटाळो छेनी वन। हे? कुणसी वातेर कटाळो छेनी। हा, हा। दी कामेम तो केरी बापेन आपटे नी। दी काम म्हणजे? भांडा घसेन चावळ आज करे। हे? अरे काही बात करीच बे। हा। आणि तमेन वाटू रे साहेब। आजी हसत दे पण। वा साहेब। हा। काही कमी नाही ओळखत। वा, वा, वा। हा? हा? 50 एकर जमीन भाऊ irrigation. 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 दी सालदार रे यार। दी सालदार रे ओळखत। हा, सेवा टकाटक, चार भेसी, चार बोकड्या रे। हा। हा, म्हणे, हा। हा, हा। चारी वडीन मोटर पंपर। इंडिका गाडी बेसेन रे भाऊ। हा, हा, एक इंडिका गाडी। हिस्टा, हिस्टा गाडी। 4-5 लाख रुपया शेकडाती वाटप कर। 5 रुपया टकाती। हा, बढिया संसार चालरो। एक नंबर मन केलं तांडेम सावकार। हा, पण एक शेजारी ना चोकोनी तर काय? येन काई करेन लगा? येन काई करेन लगा? हा? येन हेट उचकी दो आठ दने। म्हणजे? आणि येन काई को? हा। देख कला तार कन पिसा मांगलेच। हा। आका कला तू ग्राम पंचायत हुबर। येन सरपंचेर पदे हुबरे न काढे। हा। वार्ड नंबर 3 दिने। हा। येन निशाणी दिने बॅट। निशाणी दिने बॅट। आसो तांडो मारो चाट। 20 एकर पर, देशी पर, बोकड्या ई पर, बोकड्या तो नाश्ताम खा गए यार लोक। चार बकरा रे यार कर। हा बा। दोई सालदार पर, वजन 15 दने रांग, वो मोटर में तो 750 भंगारे में। हा? ना, 850 ती ढोळ ठोकरो, डडम नंग ना, डडम नंग। ना काई कपड़ा वतार लिए, के तू आई नी। ई खेळ केर हातेर छ? ओर हातेर छ। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। धनवान झालास तर माजू नको। गरिबी आलीस तर लाजू नको। ई केर हातेर छ राजू? ओर हातेर छी। हा। हा। ई खेळ ओर कन छ। ओर कन छ। कु रकाडेरो न कु मेलेरो। बरोबर छ। हा बा। करन भजन कछ। वा, वा। लायो उसना। भारी वेळाती जन्म मळो छ। वा, वा। एका एका योनी। कोटी कोटी फेरा। कोटी कोटी फेरा। अवचित लागे बाणा मानवाचा। राजू भाऊ। वा। कत्तन वाव घेते आपण। हा। बापे कनती। वा, वा, वा। याडी कन। शाबास। बापे कनती। याडी कन। याडी कन। हा। बरोबर छ। कतरा दने जन्म छ आपणो? शाबास, 9 महिना 9 दने। से बेटे साहेब। हा। शेरो जन्म? 9 महिना 9 दन कच लोक। 9 महिना 9 दन केते जायस। हा, वा। खरंच बात छे। वा। पण जन्म छ 12 महिनारो। शाबास। शेरो जन्म? 12 महिना। 12 महिना। वा। हा? आंगड्या दन याडी देख बापे। हा, याडीन कसं भालो? पहिले दन रिदे तो बापेन रिदे, बापेन। शाबास। पहिले बाप पेटेती रिदो। वा रे वा। बाप। आम्हाला मोती तार बापर काही पेटेती? हा। हा? हा? येतो कोणी का? मोत्यार बाप तर कोणी कत महाराज? आंगड्या बापेन दन रिदे। शाबास। हा। बापेन दन। बापेन दन। 2 महिना 21 दन। 2 महिना 21 दन बापेर पिंडीम। शाबास। कतरा दन? 2 महिना 21 दन बापेर पिंडीम। 9 महिना 9 दन। हा, याडीर गर्भेमा। याडीर गर्भेमा। वा। कतरा महिना जन्म छ रे? 12 महिनारो जन्म। 12 महिनारो जन्म। शेरो जन्म 12 महिनारो। शेरो जन्म 12 महिनारो। तारोई 12 महिना। मारोई 12 महिनारो। मोतियार 12 महिना। मोतियार 12 महिना। ढोलकी वाळेर 12 महिनारो। ढोलकी वाळेर 12 महिनारो। हा, ये तारो भाई री 12 महिना। मार भाई रे 12 महिना। थाळी वाळेर 12 महिना। थाळी वाळेर 12 महिना। मारो 7.5 महिना, मारो को काई? कतरा महिना? मग 7.5 रे चुकच। राजू, हाव। चारेर किया, हा। 7.5ेर किया, शाबास। पाचेर किया, हा। एम काई मोठ वात छे? छेनी। कारण लाय उसना तारी कनेती दयाळू मग। काई दू मारे मनेती। काई देन छ रे? हा, काई ले जावाचा। जे लायचा? वोन देणू लागत। वोन देणू लागत छे। हा बा। कारण हो बा। चांदी मागूनी, सोने मागूनी। धन मागूनी, दौलत मागूनी। आपणे हातेर काई छे राजू? हा? हा म्हणे। नाशिवंत देह जाणार सकळ। आविष्य का तो काळ सावधान। आविष्य का तो काळ सावधान। सावधान। जेर कनती लायचा? वोन देणो लागे। वोन होटो देर छे, वोन होटो। कारण संत महात्मा के। वा, वा। तू जाय तुजपाशी। परी तू जागा चुकलासी। जना आपणो नाम विचारो मग। हा बा। आपणो एकच नाम छ सेरो स्वयं। अच्छा, अच्छा, अच्छा। सेरो नाम? सोहम छ। सोहम छ। जात? वा, पंचमहाभूत। जिल्हा? वा। अलक्षपूर। हा। पोस्ट पतो? मानव देह। आणि गाम छे निरंजन। वा रे वा वा। वोते ती आपण आयचा रे राजू। आणि अमरपूर गाडीम जाय। आणि अमरपूर गाडीम बेसन जायचं। जायचं। पण जाऊ लागच को। वा रे वा। आपुला तो देव ते करुनी घ्यावं। वा रे वा। तेने विना जीवा सुख नव्हे। हा बा। वोते तो जीवनेर माई सुख मळेवाळो छेनी। सुख मळेवाळो छेनी। वा वा। एवढी संत कीर्ती बाबा। हा। या सुखा कारणे देव वेडाविला। वैकुंठ सोडूनी। संत सजनी रहिला। संतेर मेळेम भगवान लाभच। लाभच, लाभच। पण कना? मरणेवाळो जाव। आखी लावे पटी जतनु जायनी। वतनी देव लाभेनी। वतनु देव लाभेनी, देव। लाभेनी। कारण संत के, देव पायाशी गेलो। माझा मीच देव झालो। अन जना तू जगेर आचो देखीस। वा, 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 वा। हा। जना तारो आचो विय रे। जना आपणो आचो भाऊ। वा, वा, वा। वतोनी राजू। आपणो आचो वेनी। वेनी। हा, वा। कारण संत महात्मा कच। वा। आता तरी महापुरुष उपदेश। नका करू नासा विषाचा। हा। अरे वा। कारण राजू, हो बा। ई जन्म पुन्हा छेनी रे। छेनी रे भिया। आचो समाधान ले जावा। वा, वा, वा। हा? हा बा। रामराव महाराज जग जग वेगो भिया। वेगो। शेवटी रामराव बापू मरो। मरो। और राख कोनी पुरी, राख, राख। राख खागे। राख खागे। झल्लेगे, झल्लेगे। वसंतराव नाईकेर। राख झल्लेगे। राख झल्लेगे। वा। हा? हा बा। अब ये देशेर मा ये गोरमाटीती लोक जन्म कोनी आ। शाबास। एक रामराव महाराज सरीको भक्त। भक्त। आणि नाईक साहेब सरीको मुख्यमंत्री। मुख्यमंत्री। हेट। वा, मुख्यमंत्री छ। छ, छ। पण वसो वाद आवेवाळो छेनी। काई किदो? वा रे वा। गरीब जन्म। लिधो नाय घणा सुधो समाज जागो किदो रे। ए समाजेन जागो जर किदो वे। नाईक साहेब। नाईक साहेब। वा, वा, वा। नाईकेर पदवी जर मळी वे राजू। हा, नाईकेर कृपा छ रे। ई कृपा केर छ? ओ बाबालालेर छ। काई किदो? हो बा। ओर याडीच कशेक विये, ओर बापच कशेक विये, ओर खानोच कशेक विये, ओर रेणोच कशेक विये। वा रे वा। आवडा लाल। हा, हा। गोरमाटीम जन्मलच राजू। शाबास। ई कृपा केर वेती? ओ बाबालालेर छ। बाबालाल महाराजेर कृपा वेती। जेता भायार कृपा रे। जेता भायार कृपा वेती राजू। वा, वा, वा। कारण गोरमाटीन धन मळो तो। हा, मळो, मळो। गोरमाटीन ऊ धन मळो तो रे। ऊ लाल मळो तो। शाबास। ऊ लाल आप जन्मिये। कारण भरोसो मत रखाडो। काई किदो? आओ। येरसारू बाप बनू लागत बाप। वा। म्हणजे बुंबडी मारलो समी साडे। हा। येरसारू तो याडी बनू लागत। वा रे वा। येरसारू आचो खाऊन खाऊ लागत। हा नी। हा। हमारे जे पाणी फिरोज महाराज, वर याडी कतरी भागवत सांभळी रे करून महाराज बनो। हा, करतानी चाले।